छठी माई के घटावा पे के छठी माई के घटावा पे आजन बाजन बजा बजवाई बहो गोतिया में हुई है बालक बाता अरग देवे यही छठ पूजा में एगो बाझिन माई के घाट पे जाके माई से कहता है माई अब की बार अगर हमार मनोकामना पूरा करबू तो अगला बार हमहू कोसी भरब और हमहू छठ करब। आई भैया छठी माई के घाटवा पे आजन बाजन बजा बजवाई बहो छठी माई के Thank you.